सब्सक्राइब करे खातिर लाल बटन दबाई और भोजपुरी के ताजा अपडेट पहले पावे खातिर घंटी वाला बटन दबाई। छपरा जिला भोजपुरी पर हुए लोग के बहुत बहुत स्वागत बा। जहाँ भोजपुरी के ताजा तरीन खबर हुए लोग के बीच अपडेट करता हूँ। बस लाल बटन दबा के सब्सक्राइब करी, सबसे तेज अपडेट पावे खातिर घंटी वाला बटन दबाओ मत भूलें। जी आज के सबसे बड़ खबर हुए लोग के बता दी कि एगो हीरोइन के चर्चा चारों तरफ मार्केट में जबरदस्त तरीका से फैल गई बाटे। जी हाँ, हम उहे हीरोइन के बात कर रहा बनी, संचिता बनर्जी के। जे संचिता बनर्जी के नाम अब शायद भोजपुरी दर्शक लोग के दिल दिमाग जहन में घुस गई बा। कब से? जब पहिलका दिन फिल्म लागल है निरहुआ हिंदुस्तानी 2। वो फिल्म में रउआ लोग देखनी है आकि कैसे संचिता बनर्जी नाम के एगो हीरोइन ए फिल्म में जबरदस्त तरीका से एक्टिंग करत नजर अली है। वो फिल्म में जबरदस्त एक्टिंग के बदौलत अपन छाप भोजपुरी दर्शक लोग के बीच में छोड़ चुकल बड़ी। जी हाँ, निरहुआ हिंदुस्तानी 2 फिल्म अब परिचय के मोहताज नहीं रह गई। रउआ लोग जैसे निरहुआ हिंदुस्तानी से पहिलका फिल्म आम्रपाली दुबे के मार्केट में जबरदस्त ओपनिंग मिल रहे, तो वैसे ही संचिता बनर्जी के ये फिल्म से यानी निरहुआ हिंदुस्तानी 2 से जबरदस्त ओपनिंग मिलल है। लेकिन हम बता दी कि ये हीरोइन के शुरुआत दौर कहाँ से शुरू हुई रहे, रुआ लोग जाने खातिर उत्सुक हो गए। तो हम बता देवे चाहते नहीं कि संचिता बनर्जी बंगाल क्वीन बोले जाली, बंगाल के रानी यानी कलकत्ता से बिलोंग करे वाली संचिता बनर्जी पहले छोट पर्दा पर काम कैले बारी। बहुत सारा उनकर सीरियल छोटा पर्दा पर धमाल मचा रहा बा। आज के समय में बहुत सारा चैनल के माध्यम से उनकर सीरियल देख रहा बानी, लेकिन सीरियल से सीधे बड़ा पर्दा पर भोजपुरी इंडस्ट्रीज में कदम रखल इनकर सबसे ज़्यादा फायदेमंद साबित हुई बा। और भोजपुरी के दिग्गज स्टार दिनेश लाल यादव निरहुआ के साथ पहिल का फिल्म निरहुआ हिंदुस्तानी 2 कैला के बाद इनकरा जबरदस्त ओपनिंग मिलल बा, जबरदस्त परफॉर्मेंस, बढ़िया एक्टिंग के दौर पर इनकरा के बहुत बढ़िया से मार्केट में पेश कैल गई बा और पब्लिक पसंद भी कैले बा। भोजपुरी के ताजा तरीन खबर वालों के बीच हमने कहीं सही ले आवत। बस लाल बटन दबा के सब्सक्राइब करी, सबसे तेज पहले अपडेट पावे खातिर घंटी वाला बटन दबाओ।